ढेर दूरिया दूरिया से जाना पढ़े ना, कितना कष्ट करन हमार आयो बाबा मन बागान में एखाने 200 समथिंग होए, आगे तो कितना मात्र 94 रुपीस करत रहे। तो सोचा वो पैसा के बचाए बुचुकुन हमार बागान के छोकरा छोकरी मन इतना कष्ट से पढ़ेन होलो, ढेर कोई first division distinction मारा लेना, उमा लगे एक जोरदार ताली तो बने ना हमनी के। सेरकम एखन सरकार हमनी के 200 टा स्कूल दे, ओके धन्यवाद देबेल, ओकर लगिन तो ताली मारा 200 टा स्कूल दे से कर लगे। बट स्कूल में हमनी के क्वालिटी एजुकेशन लगे, क्वालिटी एजुकेशन। सेरकम सरकार हमनी के एकटा काउंसिल दे है, वो काउंसिल में हमनी के 1000 करोड़ टका दे है, हम एखन तक गोम नहीं पाई कितना करोड़ पाली, 3 साल पार हो गया। और हमें अनुरोध करेला जे मन काउंसिल कर एग्जीक्यूटिव मेहमान मन हन, ई काउंसिल कर चीज मन के ओपन करे लगी, काउंसिल कर चीज मन के समाज संगे बतिया कोन काम करे लगी, होय ना होय बोला। ई काउंसिल आदिवासी जाइत लाई देहन, केकरो पर्सनल लाइन नहीं देहन, हमें सम्मान करेला जे मन आज बंदूक धर कोन वांटेड होलाई मोहिर गलाय मन के सम्मान करेला, उमान कर जाते घर परिवार में मन उधार हो उटा हमें चाहिला, बात कम से कम उ बाकर बारे तो जाना একটা दरकार है। हमें सुन पाइला हमारा आदिवासी मन कोनो फाना नहीं पाता है, बेलेक मन पाता है, हमारा आदिवासी मन कोनो करेक नहीं पाता है, बेलेक ठेकेदार है करात है, तो हमार छोकरा मन तो काना नहीं लगे ना, देखा था ना तूने दूसरा के ठेकेदार थिन देबा, हमार छोकरा मन कोनो नहीं पाए, ऑब्वियसली कंप्लेन आमाते हमार टीम एखनो 10-12 टा कंप्लेन हमार टीना है, लेकिन जोनटा सच के मैं बोल दवा तो जा सुना सबे जाने के लगी। सिकर हमें चाहिला एक काउंसिल कर चीज क्यों कम से कम समाज मन से बात कोन स्पष्ट कर कोन आगुए लगे लगे, जोन कोटा मन आदिवासी कर लगे तो आदिवासी मन पाए लगे, इटा हमार रिक्वेस्ट लगे। और रिक्वेस्ट के যদি बुझ नहीं पाए रोर मन बिया सोचबा उपाय नहीं के बिया सोचले सोचा, कारण जेहेतु हमें आदिवासी लगे, हमने भुक्तभोगी लगे, हमें आंदोलन करे मार खाई, हमारो केस काल हो है, से करले हमें बोले पारिला। प्यारे भाई बहन मान आज दादा भाई सामी जे बातचीत करके लगी, खाली पिछू दिके कुचुड़ कुचुड़ करले नहीं हुई, पिछू दिके नहीं आगू दिके बतियाबे और ओके सफा करबे, और सफा होकर बढ़िया से कैसा एक रास्ता पाबे जोन रास्ता से हमार जाइत कर काम होई, उटा है चिंता करे लगी, होय ना न होय। प्यारे भाई बहन मान मैं बेसी लंबा चौड़ा नहीं करबो, जोनटा मेन मकसद लगे आज सारा है उ लिकुन जाए, अरे हेमंत विश्व शर्मा के जनक, अमित शाह के जनक, आरो नरेंद्र मोदी के जनक, और हेटिन हमें अपील करे खुजिला जे একটা ठीक करक, कम से कम tri party talk Amit Shah और नरेंद्र मोदी संगे हमार आशा और हमार बुद्धिजीवी मान से एक tri party talk करो, एकले चिंता करो का हाल होइनो ना होय कि नहीं। Tri party talk जाते नरेंद्र मोदी, अमित शाह और हमनी के हेमंत विश्व शर्मा के टीम से हम एक हमनी के tri party talk रखो, उ टॉक में हमार का होते नहीं होते हमें चिंता करबो, कारण आज सरकार से हमें अपॉइंटमेंट नहीं मिला, आज तक हमने के अपॉइंटमेंट नहीं दवाते, तार माने हमें बुझ पाल सेकंड हमने खराब लगे, तार माने हमने के काना भाग करा था, हमने के अपॉइंटमेंट नहीं दवाते माने का हमने के काना भाग करा था, माने जोनटा पाइक लगे हमें के नहीं देवाए। तो और एक मीडिया में हमें दिख रही सोशल मीडिया में हमारे हेमंत सर निजे कहलक जे मोरान मोटक बिलाकर तो क्लियर हुई किसे हतोर चिंता ना एसटी तो पाए जाबो, उसान যদি বলি।